स्ट मां आहियां सजादुसिन मला ऐं अॼु असां क्लास फर्स्ट ईयर जी कैमिस्ट्री चैप्टर थ्री जे अंदरु डिस्कस कंदासीं जेको लेक्चर जो पार्ट टू आहे पार्ट वन जे अंदरु असां वेलेंस बांड थियो खे एक्सप्लेन कयोसीं यानी वी बी टी ऐं अॼु एक्सप्लेन कयूं था थियोरी उहा एम ओ टी यानी मालिक्युलर आर्बिटर थियोरी हिन थियो जे अंदरु असां कुझु ऑर्बिटर्स जेके कॉन्सेप्ट एक्सप्लेन कंदासीं ऐं उनखां कैरेक्टरिस्टिक्स आहिनि असर अंदाज़ थियनि थियूं कंहिं बि एटम जे केमिकल रिएक्शन ते इन 1927, हंड्रेड ट्वैंटी सेवन उणिवीह सौ सतावीह भी ईस्वीअ में मलिकान एंड हुंड एंड ए हकेल हीअ टे साइंटिस्ट हुया हुंड ऐंड हुकेल हीअ टे साइंटिस्ट पाण मिली करे असांखे मालिक्युलर ऑर्बिटल थियो जे बारे में कुझु कॉन्सेप्ट ॿुधायूं गिव दिस थ्यूरी इट इज़ एन ओवरकम ऑफ वेलेंस बांड थियो ओवरकम छा खे चइबो आहे

कंबाइन टू प्रोड्यूस जॾहिं वो पाण में कंबाइन थींदा द मालिक्युलर ऑर्बिटल्स ऐं उहे छा ठाहींदा पोइ मालिक्युलर ऑर्बिटल्स प्रोड्यूस थींदा जॾहिं सेम एनर्जी एटामिक आर्बिटल्स पाण में कंबाइन थींदा आहिनि त ऑर्बिटल्स खे प्रोड्यूस कंदा जेतिरा वधीक एटामिक कंबाइन थींदा ओतिरा वधीक ऑर्बिटल्स ठहंदा आहिनि छाकाणि त मालिक्यूल ठहंदो ई तॾहिं एटम्स पाण में कंबाइन थींदा एटम मिलिया त हुननि जा ऑर्बिट्स बि जेके आहिनि में कंबाइन थींदा ऐं उनखां बाद मालिक्युलर आर्बिटल्स ठाहींदा आहिनि ऐं उहा शइ मालिक्यूल्स हलाईंदी आहे ॿी जेका पॉइंट आहे कंबाइनिंग ऑफ टू आइटम्स जॾहिं ॿ आइटम पाण में मिलंदा आहिनि फार्म टू मालिक्यूल्स त उहे ॿ मालिक्यूल ठाहे सघनि था चार ठाहे सघनि था अठ ठाहे सघनि था केतिरा मालिक्यूल ठाहे सघनि था जॾहिं ॿ आइटम पाण में कम्बाइन थींदा फार्म टू मालिक्युलर आर्बिटल्स त हुनजा मालिक्युलर आर्बिटल घणा ठहंदा ॿ ठहंदा वन हैज़ लो एनर्जी हिकिड़ी आर्बिटल खे घटि एनर्जी हूंदी ऐं ॿिए आर्बिटल खे हाई एनर्जी मौजूदु हूंदी आहे यानी जॾहिं आइटम पाण में कंबाइन थींदा आहिनि त मालिकुलर आर्बिटल ठहंदा उन्हनि मां एनर्जी हूंदी आहे एनर्जी हूंदी द लो एनर्जी बांड जेको लो एनर्जी बांड हूंदो लो एनर्जी आर्बिट हूंदो कॉल्ड बांडिंग मालिकुलर आर्बिटल्स ख़ासि तौर ते जेके आर्बिटल्स या जेके बांड घटि एनर्जी वारा हूंदा आहिनि उन्हनि मालिकुलर आर्बिटल्स चइबो आहे एनर्जी द हाई एनर्जी आर्बिटल्स जेके वधीक एनर्जी रखंदा आहिनि या त हिन बॉन्ड जी जाइ त लफ़्ज़ आर्बिटल बि इस्तेमालु करे सघो था यानि अहिड़ा ऑर्बिटल्स जिनि जी एनर्जी बिल्कुलु घटि हूंदी आहे उन्हनि खे बॉन्डिंग मालिकुलर ऑर्बिटल्स चइबो आहे ऐं हाई एनर्जी आर्बिटल्स जिनि जी एनर्जी वधीक थींदी आहे आर कार्ड एंटी बॉन्डिंग आर्बिटल्स उहे एंटी बॉन्डिंग आर्टी आर्बिटल्स हूंदा यानी बॉन्डिंग जी जेका आहे उहा मुखालफ़त कंदा आहिनि द इलेक्ट्रॉन्स आर अफेक्टेड द एटम

इन सीरीज तहत इलेक्ट्रॉन्स के ऑर्बिटल्स के अंदर फिल इट इज अ बेस्ट थ्यूरी जी मालिकुलर ऑर्बिटल थ्यूरी है या एक बेस्ट थ्यूरी है टू प्रिडिक्ट द बॉन्ड ऑर्डर एंड ए मैग्नेटिक प्रॉपर्टी ऑफ मालिक्यूल थ्यूरी के अंदर प्रॉपर्टी एक्सप्लेन कई वही प्रॉपर्टी वो है असरी थ्यूरी में एक्सप्लेन नई यानी वैलेंस बॉन्ड थ्यूरी के अंदर जी पॉइंट एक्सप्लेन थल हुई मालिकुलर ऑर्बिटल थ्यूरी के अंदर एक्सप्लेन कई वही हुई त हिन असांखे ॿुधायो प्रिडिक्ट कयो मतिलबु जेका शइ अॻिमें ॿुधाइबी आहे हुनखे प्रिडिक्शन चइबो आहे अघु कथी करणु द बांड ऑर्डर बांड कहिड़े क़िस्म जो थींदो आहे स्ट्रॉंग आहे या वीक आहे उन एनर्जी केतिरी हूंदी उहा प्रॉपर्टी ॿुधायो बि मैगनेटिक प्रॉपर्टी ऑफ मालिक्यूल्स मतिलबु जॾहिं मालिक्यूल कंहिं मैगनेटिक फील्ड जे अंदरि रखिबा त हुनजे ऑर्बिटल्स में जेको आहे उहा कहिड़ी फेरफ ईंदी आहे उहा प्रोपर्टी बि हिन थ्यूरी जे अंदरु एक्सप्लेन कई वई दिस इज़ ऑल अबाउट द कॉन्सेप्ट ऑफ मालिक्युलर ऑर्बिटल थियो and its uh, assumptions given by the mullikan Hund, and a scientists scientist in 1927 in class first year chemistry thanks